हेलो फ्रेंड्स, अगर आप मेरे यूट्यूब चैनल नए पे नए हैं तो प्लीज़ यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को प्रेस करिए, वीडियो को लाइक और शेयर कीजिए। दोस्तों, आप अभी मेरी चैनल के चैनल पे उपस्थित है, तो आइए दोस्तों मैं आपको बताता हूँ कि इन 5 क्वेश्चन के आंसर कैसे देंगे। दोस्तों, इन 5 के आंसर देना कोई बच्चों का खेल नहीं, तो आइए स्टार्ट करते हैं। दोस्तों, पहला जो आंसर है कि सूर्य मंडल में कितने ग्रह हैं, उसका आंसर होगा 1 मिनट। फर्स्ट का आंसर होगा 8। दोस्तों, दूसरा है कि સૂર્યમંડળમાં સૌથી નાનો સભ્ય કયો છે, यानी कि ग्रह कौन सा है, तो वो है बुध। आपको समझ पड़ी मेरे दोस्तों। अब दोस्तों, तीसरे क्वेश्चन का आंसर, सबसे बड़ा ग्रह कौन सा है? हाँ, गुरु। क्वेश्चन 4 का आंसर, સૂર્યમંડળનો સૌથી તેજસ્વી ગ્રહ કયો છે, તો તે શુક્ર છે। છેલ્લો ક્વેશ્ચન બાળ મિત્રો, 5માનો જવાબ આવશે કે સૂર્યમંડળનો નજીકનો ગ્રહ કયો છે? ભાઈ, નજીકનો ગ્રહ તો બુધ છે। તો આજના માટે જીકે ચેનલ તમારું ધન્યવાદ કરે છે। આશા છે કે તમે અમારા વિડીયો આજ પ્રમાણે જોશો। તો આજના માટે ફક્ત આટલું જ। આપણે બીજા વિડીયોમાં મળીશું। તાતા, ત્યાં સુધી મારી જીકે ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરો, બેલ આઇકનને પ્રેસ કરો, વિડીયોને લાઈક અને શેર કરો તથા ઘરે રહો, સુરક્ષિત રહો। બાય બાય।